मैं शैलेंद्र गुप्ता। शिव जी की चरण में हमार प्रणाम। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरण में हमार प्रणाम। ई जितना शिव चर्चा कथा सुने वाला भाई बहिना, माता बहिना, गुरु बहिना बानी लो, उहाँ लो के चरण में हमार प्रणाम। हम फिर से बहुत ही सुंदर शिव जी के चर्चा कथा लेकर के आइल बानी। उम्मीद करतानी कि हमारी शिव चर्चा कथा रउरा लोगन को अच्छा लगी। हर हर शंभु, जय भोलेनाथ, कार्तिक गणेश की जय हो, माता भवानी की जय हो। देवरानी जेठानी के हम कथा लेके आइल बानी, रउरा लोगन जरूर से जरूर सुने लोगिन। जय हो। एगो गांव में दो भाई रहत रहे लो। बड़ वाले भाई का शादी हो गईल। शादी भइला के बाद 2-3 साल के बाद ही 2 साल के बाद छोट वाले भाई के शादी भइल। तो बड़े वाले भाई और छोट वाले भाई एक के साथे रहत रहे लो। गुरु बहिना लोग सुने लो ई कहानी बहुत दुख भरी कहानी बाटे। त बड़ वाले के देह से 2 गो लइका भइल, छोट वाले के देह से अभी एको गो लइका फइका भइल ना रहे। 1 साल, 2 साल, 3 साल, 5 साल तक बीतल। इंतजारी करत रहे लो छोट वाले भाई और उनकर पत्नी। जवन ई बड़ वाले के पत्नी रहली, बड़ वाले भाई के पत्नी रहली, उ पूजा पाठ करस ना, पूजा पाठ से मतलबे ना रखस, बिल्कुल सादा सिंपल रहस। छोट वाले के पत्नी बहुत पूजा करस, शिव जी के भक्ति करस। एगो गांव के बगल में मंदिर रहे। रोज सुबह जाके नित्य कर्म करके, घर के काम करके, नहा के मंदिर जाके 1 लोटा जल ढारस शिव जी के शिवलिंग पे। अब बहुत तहे दिल से शिव जी के पूजा करत और गांव के अगल बगल में शिव चर्चा होखे तो शिव चर्चा में शामिल होके ई देख के जौनी बड़ वाले भाई के पत्नी रहली, यानी इनकर जेठानी, तई चिढ़स, गुस्सा करस, कहस कि इतना पूजा पाठ करते बाड़ी, एको गो अभी तक संतान भइल ना, एको गो बाल बच्चा ना भइल। पूजा पाठ कइला से क्या फायदा? ई का फायदा पूजा पाठ कइला से? पूजा पाठ कइला से कौनो फायदा नइखे। इनकर ताना सुन के इनकर देवरानी बहुत दुख में रहे लगली। दुख में रहला के बाद जेने तेने शिव चर्चा होखो, ते कथा उथा सुने जास, भजन कीर्तन करे दास। तो शिव गुरु शिष्या लोग में भी कितना लोग अच्छा रहे। तो उ लोग कहे कि तू धीरज रख और शिव जी के तू भक्ति कर। शिव जी एक दिन ना एक दिन चाहिए नु तो तहरो गोद भरी। और में कितना लोग बुरा किस्म के आदमी रहे, तो उ लोग कहे लो कि कुलछनी बाड़ी, शिव चर्चा कथा में आवतरी बैठ जातरी, एको गो तो संतान इनकरा नइखे, कुलछनी बाड़ी। निंदा भाव से लोग देखो तो इनकरा मन में दुख लागो। मन में दुख लगला के बाद मने मने शिव जी के चरण में जाके कहस कि हे शिव गुरु, हमनी के संतान कब होई? रउरा सब देखा तनी, संतान कब होई? ऐसे ही कुछ दिन बीतल। शिव जी से
विनती करस, अर्जी लगावस। कुछ दिन बीतला के बाद अब हर जगह से ताना मिलो, घर से तो ताना मिलबे करो, बाहर से ताना मिलो, जहाँ जा सोजा से ताना मिलो। अभी परेशान हो गई। परेशान भइला के बाद ये अपना पति से कहत रही कि हे पति देव, रउरा दोसर शादी कर ली, हमरा देह से कोनो संतान नइखे होत, कम से कम दूसर शादी कर लेम तो दूसरा के देह से तो संतान हो जाई। तो हिंकर पति कहे लगलन कि ऐसन कोनो बात नइखे, हम शादी तरह से कैले बानी। जब शादी भइल, 7 फेरा भइल, तहार मम्मी पापा हमरा के अपन हाथ, तहार हाथ हमरा हाथ में थमैलक लो आ कहलक लो कि आज से हम अपन घर के लक्ष्मी रउरा हवाले सौंपतानी, रउरा देखभाल करे के बाटे। तो वही दिन से हम वादा कर लेनी कि एक साथे जिंदगी बिताएम सन, मरेम सन एक साथे और जियम से एक साथे। हम दूसर तारा रहते हुए भी हम दोसर शादी कर नहीं सकत, तू मरियो जइबू तबो हम दोसर शादी ना करेम। यही कहली ना, ऐसन कोनो बात नहीं खे, हमरा देह से नहीं खे भइल, दोसर शादी होला तो दूसरा केहू के देह से भी होला, सुनले बानी या देखल गइल बा। यही कहत तरन कि ना, दोसर शादी हम करबे ना करम, कोनो बात नहीं खे, संतान ना होई त कहा, एक दूसरे के देख के एक दूसरे के साथ रह के जिंदगी निकाल लेहल जाई। अब इतना समझौला के बाद ई कहे लगली कि देखी, यदि संतान ना हो तटे, गांव नगर के लोग, घर के लोग ताना मारा तटे, तो हम जीवन के अंत कर लेम, आत्महत्या कर लेम। तई कहलन कि ना, ऐसी बात नहीं है, जीवन के आत्महत्या नहीं है करे के, यदि तेरा करे खोई वो दिन तू बता दिया, वो दिन हमो आत्महत्या कर लेम। ऐसे ही कुछ दिन बीतल। अब इतना जीवन से तंग आ गई लो, जेने जाओ लो होने से बात सुने के मिलो, निंदा भाव में लोग देखो। अभी तंग आके पति पत्नी विचार कर लख लो कि आज हम ये जीवन के अंत कर दे। हम अब दोनों लोग राय विचार करके गांव के बगल में एगो नदी रहे, नदी के किनारे जात रहे लो। तो शिव गुरु एगो साधु के भेष में मिल गई नी रास्ता में। तो कहे लगनी कि हे बेटा, आप लोग, हे बेटा तू लोग कहाँ जाता रहोगे इतना सवेरे सवेरे? ये लोग कहे लगल लो कि हमनी बाबा जिंदगी से, जीवन से तंग आ गइल बानी सन, तंग अइला के बाद ये जिंदगी के अंत करे जाता निसन। तई शिव जी जौन साधु के भेष में रहनी, ऊ कहे लगनी ऐसन का बात बाटे, ऐसन का बात बाटे कि तू लोग जीवन के अंत करे जाता रहो। यदि हमरा के बताव लोगे उस समस्या के समाधान होई तो हम जरूर वो उपाय बताएं। तो ये कहे लगली इनकर पत्नी कि कोनो बात नहीं खे, रउरा जानल चाहता नहीं। देखिए हमने के 5 साल हो गए शादी भइला, एको गो संतान उन्तान नहीं खे। गांव नगर के लोग, घर के लोग ताना बहुत मारा तटे। यही वजह से हमने ये जिंदगी के अंत करे जाता निशान। तो जौन शिव जी साधु बाबा के भेष में सामने रहनी, वो कहे लगनी बस इतनी सी छोटी सी बात के लिए तू लोग भक्ति भाव करो लो, शिव जी के चर्चा करो लोगे,
शिव जी एक दिन न एक दिन चाहिए तो जरूर तोहरो गोद भरी। देखल दुनिया में अच्छा लोग भी बावे, बुरा लोग भी बाटे। अच्छा लोग अच्छाई के रास्ता दिखावेला, बुरा लोग बुराई के रास्ता दिखावेला। देखा निंदा कइला से केहू निंदा ना होला। ई बताओ लोगिन, बाजार में हाथी भी चलेला लेकिन कुत्ता तो 1000 भूकेला लेकिन हाथी चलल छोड़ देवेला। तो इहे बात बाटे, संतान अभी नइखे, इंतजार कर लोगिन, अभी उम्र थोड़ी निकल गईल बाटे। इंतजार कुछ दिन कर लोगिन, जरूर एक दिन ना एक दिन संतान अइबे करी आ तारा घरे किलकारिया गूंजबे करी। अब पति पत्नी के इतना बात सुनते ही मन बदल गईल, फिर मन बदल गईल, इरादा बदल गईल, फिर एक उम्मीद के किरण जाग गईल, फिर वापस आ गईल लो घरे, हंसी खुशी जिंदगी जिए लागल लो। ऐसे ही कुछ दिन बीतल, इनकरा पत्नी के एकाएक तबीयत खराब होता टे। तबीयत खराब भइला के बाद इनकर पत्नी कहली कि हे स्वामी जी, आज लागता साधु बाबा के बात सच हो गई। कहे लगलन कि हाँ ऐसा बात बाटे, लेकिन अभी ज्यादा दिन नइखे बीतल, 5 साल बाद खुशियाँ आवताटे, तू केहू से अभी मत कहिए। ऐसे ही कुछ दिन बीतल, ओकरा बाद धीरे धीरे इनकर तबीयत खराब होखे लागल। ऐसे ही कुछ दिन बीतते बीतते 9वां महीना चढ़ल। 9वां महीना चढ़ला के बाद इनकरा घर में एगो पुत्र के जन्म भइल। पुत्र के जन्म भइला के बाद अब पूरा गांव में घर में खुशियाँ के माहौल छा गईल। खुशियाँ के माहौल छा गईल, घर में अच्छा खासा खुशी से रहे लागल लो। इनकर जेठानी रहली, जेठानी भी ई बात के समझ गईली कि हाँ पूजा पाठ कइला में जौन उम्मीद ना रहेला वो उम्मीद पूरा हो जाला। वो शिव जी के भक्ति करे लगली, शिव जी के गुरु माने लगली। ऐसे ही आपस में राय विचार से रहे लागल लो। देवरानी जेठानी और दोनों भाई बहुत प्यार से राय विचार से रहे लागल लो। ई कहानी से ये हमनी के सीख मिलता कि कितना भी दुख आए या संकट आए, उम्मीद ना छोड़ल जाला, भगवान के ऊपर भरोसा रखल जाला। भगवान एक दिन ना एक दिन चाहिए तो दुख के घड़ी से निकाल दिहन। दुख हर केहू के जीवन में आवेला, दुख सुख दोनों भाई बहन के रिश्ता रहेला। दुख और सुख जिंदगी के एक हिस्सा हटे। तो दुख में कबो घबराइल ना जाला, दुख में भगवान के साथ रहल जाला, तो सुख में भी भगवान के साथ रहल जाला। हम यही कहानी के अंत करे जातानी। हमार कहानी रउरा लोगन के अच्छा लगल होखी तो कमेंट में हर हर महादेव जय भोलेनाथ जरूर से जरूर लिखम लोगिन। हर हर महादेव, घर घर महादेव, जय भोलेनाथ।